पापा हो बतावाया जो काठ के करेज काहे करेला हो। पापा हो बतावाया जो काठ के करेज काहे करेला हो। अपना से दूर काहे भेजेला बेटी के काहे तेजेला हो। अपना से दूर काहे भेजेला बेटी के काहे तेजेला हो। तोहारो आंगनवा के रही हम मान हो। आज काहे पापा कैला आना जान हो। तोहारो आंगनवा के रही हम मान हो। आज काहे पापा कैला आना जान हो। बेटी के हाथ काहे दूसरा के हाथवा में धरेला हो। अपना से दूर काहे भेजेला बेटी के काहे तेजेला हो। बेटी के हाथ काहे दूसरा के हाथवा में धरेला हो। अपना से दूर काहे भेजेला बेटी के काहे तेजेला हो। बच के दुलार जाबा ससुर घर में आई। यही सोची सोची हमके आई रोवाई। बचपन के दुलार जाबा ससुर घर में आई। यही सोची सोची हमके आई रोवाई। भैया हो बहिनी के दूसरा के घर काहे भेजेला हो। भैया हो बहिनी के दूसरा के घर काहे भेजेला हो। अपना से दूर भाभी भेजेलू दुलारी ननद तेजेलू हो। अपना से दूर भाभी भेजेलू दुलारी ननद तेजेलू हो। काहे लोग करेल करे जावा कठोर हो। नैना से गिरी सबके झर झर लोर हो। काहे लोग करेला करे जावा कठोर हो। नैना से गिरी सबके झर झर लोर हो। यही हउए दुनिया के रीति सवेरे लोग कहेला। यही हउए दुनिया के रीति सवेरे लोग कहेला। अपना से दूर काहे भेजेला बेटी के काहे तेजेला हो। अपना से दूर काहे भेजेला बेटी के काहे तेजेला हो। पापा हो बताया जो काठ के करेज काहे करेला हो। अपना से दूर काहे भेजेला बेटी के काहे